નમસ્કાર મિત્રો, એક નવી પ્રોડક્ટ સાથે આપણે આવી ગયા છે. મિત્રો, વોશિંગ મશીનમાં આપ કપડાં ધુઓ છો તો એ કપડાં જેમ તેમ હોય છે. તો મિત્રો, એના માટે આ એક નાનકડી પ્રોડક્ટ છે જે કોરોના વાયરસ બોલ તરીકે ઓળખાય છે. તો આનો ઉપયોગ કેવી રીતના કરવો આ વિડીયોમાં જુઓ. अगर वॉशिंग मशीन में कपड़े आपस में उलझते हैं तो कपड़े धोते वक्त ये लॉन्ड्री बॉल्स कपड़ों के साथ डाल दीजिए. फिर वॉश होने के बाद कपड़े एकदम इजीली बाहर निकलेंगे. ना तो कपड़े आपस में उलझेंगे, ना कपड़ों में रिंकल्स पड़ेंगे. इन्हें खरीदने के लिए लिंक बायो में है.